अइसे कृत्य करत हे। सुतरी क्रियान्वयन समिति के पूर्व जिला के प्रभारी आदरणीय अवधेश चंदल जी नाडेफ खाद के नाम से ठगत हे। अभी हमर भाई बतात रहिस हे तामेश्वर साहू, जब लगभग हर जगह यही स्थिति है कि मिट्टी से मिले हुए या वो गोबर ला थ्रेसर में पीस के पानी ला मो के किसान मन ला देवत हे। अगर आप ला सब, चंद्रिका डड़सेना जी, महामंत्री, वैलिडिटी कब तक है, ये लिखे रहना चाहिए। सरकार उत्तर नहीं दे पाए। के एरिया में बढ़ते, राजनांदगांव के कोई ऐसा किसान नहीं है जेला ट्रैक्टर के सब्सिडी मिले होही। पूरा सब्सिडी अपन जो कमीशन देथे वो व्यक्ति मन ला देथे। छत्तीसगढ़ में हर जगह भ्रष्टाचार है। ये छत्तीसगढ़िया मन के, किसान मन के सरकार ऐसे केवल ढिंढोरा पीटथे, किंतु जेन तरीका से आज प्रदेश के अंदर किसान मन ला लूटे के काम करत हे, ओकर विरोध में पूरा छत्तीसगढ़ के और भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा ये आंदोलन हर जिला में करत हे। आप मन ला ध्यान होही, विधानसभा में प्रश्न जब पूछे गिस तो कृषि मंत्री चौबे जी निरुत्तर हो गए। का तो वर्मी कंपोस्ट एमन बेचे के बात करिन 246 करोड़ के, अंत में बात करिस केवल 17 करोड़ के हिसाब दिस, 17 करोड़ के, 229 करोड़ के हिसाबे नहीं है। एकर पहली व्यंग करते हुए चरणदास महंत भी कहे रहिसे कि यदि खरीदे हो तो बरसात के पहली बोहा गे, बरसात के बाद में बोहा गे, आखिर वो है कहाँ? गोबर के बारे में बताओ ना भाई। ये अतेक के खरीदी, अतेक के घपला 229 करोड़ के, ये गरीब किसान परिश्रमी छत्तीसगढ़िया मन के, ये आखिर काखर जेब में गिस, ये पूछे बर। एकर साथ के साथ हमार समय में 14 परसेंट रहिस हे ब्याज दर, कांग्रेस के समय में, ओला हमार समय में 0 परसेंट करे गिस। और एक नहीं, चाहे यूरिया हो, डीएपी हो, एनपीके हो, पोटाश से लेकर सब में भारी भरकम सब्सिडी दे के काम हमार सरकार ह करत हे। ओकर जानकारी दे बर आज ये प्रदर्शन है और छत्तीसगढ़ सरकार के विरोध में ये धरना है। कोने कोने से आए, यहाँ पे ज्ञापन के माध्यम से घेराव करबो। सत्र चालू होही, आगे के सत्र चलही। चूंकि आज मैं दिल्ली से आए हूँ, जानकारी तो आप सब ला है, काबर के आप मन कल सब झन माननीय नरेंद्र मोदी जी के और नो कॉन्फिडेंस मोशन में अविश्वास प्रस्ताव ला आप सब झन सुने। ये अविश्वास प्रस्ताव में जेन कांग्रेस के धुनाई करे हे, ओकर से हम सब परिचित हैं। मैं ओमा सब प्रकार से कोर्ट में भी बढ़िया डिसीजन हो गए। और ये जो चौकीदार चोर है के नारा देत रहिस हे, वो फेल हो गए, जनता जान गे। आप मन ला मालूम होही कि राहुल गांधी कल विचित्र बात करत रहिस हे। बात करत करत तो का बोलत रहिस हे, खुद समझे में नहीं आत रहिस कोई ला। मैं चला, चलते गया, चलते गया, फिर घुटने में दर्द हुआ, फिर एक बच्चा आया, फिर एक बुढ़िया आया। अरे तैं बोलत का हस भैया? फिर कभी कभी वो बोलना शुरू करिस कि अब मैं दिमाग से बात नहीं करता, अब मैं दिल से बात करता हूँ। राहुल गांधी जी, सदन के अंदर जो गरिमा था, जैसा विपक्ष होना चाहिए, और जब विपक्ष सशक्त होता है तो राष्ट्र के जो दो पहिए हैं वो गाड़ी ठीक चलती है। ऐसा कहने वाला कोई हो सकता है तो मोदी जी, और उसको भी अवसर में बदलने के लिए कि आपने अवसर दिया। के ये घोटाला और जेन प्रकार के ये किसान मन ला लूटे के काम करत हे, आज ओकर विरोध में भारतीय जनता पार्टी के किसान मोर्चा के राजनांदगांव जिला आज यहाँ उपस्थित है।